हो से सीधा सीधा प्रपोज किया जा रहा है। I love you. Of course, I love you. देखो हम बहुत बिगड़ के बहुत सुधर, हम कभी बिगड़े ही नहीं थे ना हम बिगड़ पाएंगे, लेकिन आप लोग ऐसे करिएगा तो हम बिगड़ सकते हैं। कि तहार में किसी हमार में किसी दोनों के में किसी बगला हमार पीस से नरम मसाला तहार आप लोग के लिए एक सॉन्ग अंडा तहारया मलेट भइल बा ए हो अंडा अंडा तोहार अमलेट भइल बा लागे कि पहिले से भेंट भइल बा कि बारू निशब्द हो जाता नहीं कब कब हम कि बारू कमाना से गोरी हो से सीधा सीधा प्रपोज किया जा रहा है। I love you. Of course, I love you. हमर मेहरारू देखी तो का कही हाय जितना बड़ा सनू एक कल के मैटर मिल गई, लेकिन मेरा गाना कंप्लीट होने दीजिए। कि अंडा फुटल तोहार अमलेट भइल बा लागे कि पहिले से भेंट भइल बा कि बोल के कारा से बारू हो से जवानी चॉकलेट भइल बा आतने ना सिस्टम तहार अपडेट भइल बा। मोबाइल में प्ले स्टोर होता है अपडेट का आता है ना ऑप्शन अपडेट बा सिस्टम तहार अपडेट भइल बा जैसे जियो के इंटरनेट भइल बा नालंदा वालन से बारू हो से जवानी चॉकलेट लव यू अरे मोर ले छी तर जाना। सुनिए आपकी स्माइल के लिए आज ही गाना रिलीज हुआ है नेचुरल ब्यूटी जमकावला से हुई। गाना के नाम हम ना बोली अरे मोर ले छी तर जाना जब मुस्काइले गाना वाला कि हम चित्रहार गावत रहे गाँव बजा दो भाई।